छपरा में कोनो खाए वाला चीज फेमस नहीं खे? कएगो चीज फेमस बा बेटा? ऐसन ऐसन चीज फेमस बा कि हई बर्गर पिज्जा सब भुला जाइब। का बा? सुन, ताजपुर के एटम बम के इंग्लैंड ले नाम बा। ताजपुर के एटम बम के इंग्लैंड ले नाम बा। आ दिघवारा के खुरचन से तो जिला के पहचान बा। आ शीतलपुर में रसगुल्ला के स्वाद अभी ले ताजा बा। शीतलपुर में रसगुल्ला के स्वाद अभी ले ताजा बा। आ नया गांव में कलाकंद, आ दरियापुर में टिकड़ी आ गाजा बा। परसा के खोया के पिड़ुकिया, परसा के खोया के पिड़ुकिया कितना रोज बिकाएला। आ मशरक के बरवा घाट के बर्फी, मशरक के बरवा घाट के बर्फी सबका मन के भाएला। आ गड़खा चौक के गरम जलेबी, गड़खा चौक के गरम जलेबी आ टमाटर के चाय बुलावेला। गड़खा चौक के गरम जलेबी आ टमाटर के चाय बुलावेला। स्वाद बा एकर कितना नीमन, लोग दूर दूर से आएला। आ छपरा शहर में सतुआ भूजा, छपरा शहर में सतुआ भूजा आ लिट्टी चोखा नामी बा। आ टिकिया चाट के खुशबू से तो सबका मुंह में पानी बा। आ दाऊदपुर के चौक जलेबी, अपना दाऊदपुर के चौक जलेबी आ चैनवा में पकौड़ी बा। आ कोपा के साधपुर में राबड़ी के डिमांड बा। तरैया के छपरहिया गली में, तरैया के छपरहिया गली में स्पंज के बहुते मांग बा। तरैया के छपरहिया गली में स्पंज के बहुते मांग बा। अमनौर में उत्तम शाह के फेमस एगो दुकान बा। जहां तू जइब, इ जिला में जहां तू जइब स्वाद भेटाई। इ जिला के बहुते शान बा। आ चाय समोसा गली गली में छपरा के ही जान बा, छपरा के ही जान बा।